दादा भभूता सिद्ध रो परचो है, तन मन सुणिया। बैन सिरदारों ने किसी प्रकार देखो दादा भभूता सिद्ध परचो दियो। भभूता सिद्ध रा बैन सिरंगारा और सिरंगारा बैन रे सासरे में कोई मान्यता को होती भभूता सिद्ध री। तो बैन सिरंगारा मन में विचार कियो कि हे भाई भभूता, कलयुग रे मई बापजी आपरा परचा कोई अपरंपार है, परचों रो पार नहीं, सुमार नहीं। अगर एक म्हारे हारे में आप चमत्कार कर दियो तो आप म्हारा सासरिया आपने मान जावे बाप। तो किसी प्रकार देखो बैन सिरंगारों रे सोंडो की मुड़े 6 महीनों रे, किसी प्रकार देखो पाकिस्तान जावे और दादा भभूता सिद्ध सोंडो लाई बैन ने संभळावे और कई सासरे में मान्यता आवे, कई हुवे वो। तो किसी प्रकार मियां जी री ढाणी, मियां जी री ढाणी रे मई सोंडे पहुंचोड़े पाकिस्तान सिंध और कई दादा भभूता सिद्ध मियां जी री ढाणी जाए हेलो करे, कई हुवे। अरे मियां जी री ढाणी में वो, अरे सिद्ध हेलो हेलो करी रो जी। अरे बीरा बेटो रे बटवड़ू बीरा आयो रे जी। अरे सिद्ध बेटो बटवड़ू बीरा आयो रे जी। ये घणी घणी खमा मारे देव तपधारी ने ओ। अरे सिद्ध पापी रे नगरो न सुधारे ना जी। ए खमा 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 रे गुप्तधर अवतारी ने ओ। अरे मियां जी री ढाणी में ओ, अरे सिद्ध हेलो हेलो करियो। अरे बीरा बेटो रे बटवड़ू बीरा। ये बेटो बटवड़ू बीरा आयो रे जी। ये घणी घणी खमा मारे देव तपधारी ने ओ। बोलो कल्याण नाडी रे श्याम की। मियां जी ढाणी पाकिस्तान में जाए, दादा भभूता सिद्ध हेलो कियो कि भाई, भाई कोई घर में हो तो बाहर निकलो कोनी। तो किसी प्रकार देखो मियां जी पूछ्यो, भाई कुण है तू, किसी धरा में देश मेलेड़ा, कई राजा रो कंवर कहीजे, कुण है? तो के पश्चिम धरा में देश हमारा, चारणवाला गांव, मादल सिंह रा पोता कहीजूं, गोमत घर अवतार, नाम भभूतो हमारो, चरणालो गांव है, सोलंकी जात रो राजपूत। और बेटो बटाऊ और मारे छोटे कुमड़े 6 महीनों रे, कोई बड़ बावड़ो तो दो कोनी। मियां जी कह्यो कि मारे अठे देवासी सोंडे जोया करे, उन्हें जाए पूछो, अगर ते होवे तो थोड़ा देख लो। मियां जी ढाणियों निकले दादा भभूता सिद्ध और देवासी री ढाणी जाए पूछ्यो कि बेटा बाप सोंडे 6 महीने रे कुमड़े, थे कठे देखे, बावड़ है? देवासी बोलतो चटिया पड़तो बोलियो कि बेटा बाप तू आयो है हागे मार्ग, पाछो रवाने हो जा, नहीं तो वे चार पांच एक भाई डोंगरा बड़ा खिलाड़ी हो, तो हागे जगह रवाने हो जाए तो ठीक है, नहीं तो नहीं पांचों भाईड़ों ने हेलो करो। दादा बबूता सेठ कह्यो, थे पांच-हात भाई हो, न अगर थे 50-60 एक भाई हो तो म्हारे कांई करो? हूँ तो बेतियाणो थोरे घर में राली मचो दे दूँ तो नहीं, जातो रहूँ आगे। तो के तू अठे आगे आयो, वी मार्ग आगे रवाने हो जा। दादा बबूता सेठ कह्यो के रवाने तो हो जाई, पण ए नी वे के पछे लारे थे पग झालण वास्ते आ जाओ। तो के एड़ो कोई नेतो थोड़ी है जो नरेंद्र मोदी है जो थारा पग झालां। तो किसी प्रकार दादा बबूता सिद्ध देवासी ढोणी रे में चमत्कार करे, कई लो देखो। अरे देवासी री ढाणी में ओ, अरे कालिया काले तन बीरा, अरे टाबरिया ओ कुरलावे नदी। हे कालिया काले तन बीरा ढोणी में को मोकला। कालिया काले तन बीरा ढोणी में को मोकला। ये टाबरिया ये घड़ी घड़ी खमा मारे तपधारी रे ओ। अरे भंवरा खेला तोरे भेड़ो सिद्ध सुन दियो। ओ भंवरा खेला तोरे भेड़ो सिद्ध सुन दियो। ये पापी डुगरो मोती सुल्तान नदी। ये पापी रे डुगरो सुल्तान नदी। घड़ी घड़ी खमा मारे घर पधारी रे। अरे सिद्ध डुगरे ओ खमा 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 मारे देव तपधारी रे। अरे गोमत घर अवतारी सिद्ध, अरे दादा बबूता सिद्ध ओ। अरे सिद्ध पापी रे नुगरो न सुधार नदी। ओ खमा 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 मारे देव कलाधारी रे ओ। बोलो कालिया नाडी रे श्याम की। सभी भक्तों निवेदन है कि दादे री तन मनो कीर्ति सुणो। ए सिद्धि पुरुष देव है सगळा। यां री कीर्ति भाग बिना सुणीजे कोनी, क्योंकि नखत बना बबूता सिद्ध रा ऐसा परचा है कलयुग रे मई के विश्वास होए, तन मनो धणी री कीर्ति सुणे और भाव प्रेम में जको देवता प्रगटिया करे। सभी लोग एक बार जोरदार जय रो रणकारो लगा दो दादे रे नाम रो। बोलो कालिया नाडी रे श्याम की जय, बोलो बबूता सिद्ध दादे की। देवासी रे ढोणी रे मई दादा बबूता सिद्ध कालिया कालेधर, अजगर, डंबाली, भेंपोड़ी, भाली, चित्तर, कबडाली, छोटा छोटा बिछूड़ा, गोरावा, बांडी, परड़ो घर भर दियो। अब देवासी री पत्नी आई, बाहर जाई पतिदेव ने हेलो कियो के पतिदेव थोड़ा ढोणी में पधारो। घर में ही फिल्म बणी है, थे देखो तो सरी। तो के वो कई, तो के एक बार आप देखो सरी। देवासी जाए, भीत माथे कर देखे जोई, थाला फूला कालिया कालेंदर लपरका करे, रालिया माथे बैठोड़ा। और 18 चक्का गाड़ी बबूता सिद्ध री गेलड़ है से। आंगणे रे मईने 100 री स्पीड घूमे, छोटा छोटा टाबर कुरलावे के बिटरो बापो, ए भली करी, भली करी। अब देवासी मन में विचार कियो कि ये बटाऊ आयो तो ईरा पग झालणे में ही फायदो है, नी तो ये तो ढोणी छूटी है, जमीन छूटी है, घर ही छूटी है, बड़ो दोरो काम हो गयो। अब सजनो देवासी जाए हेलो कियो के बापजी थे हो जो कोई थोड़ा ठहरो। तो के हूँ नेतो थोड़ी हूँ, तू क्यों आयो लारे मारे? तो के नहीं बापजी, थे नेता हो तो और या जादूगर हो, कोई भी हो जो कोई, थोड़ी देर आप 5 पल ठहरो, थोड़ा काळींदर भेळा ले जाओ बापजी। भभूता सिद्ध के बेटा रा बाप, को घा डोंगरो दे तो धीणो ही हुए, तो काळींदर काळींदर मैं करूं कांई? तो किसी प्रकार देवासी गुनाह माफी मांगे, दादा भभूता सिद्ध कांई केवे देखो। अरे अब की तो गुनाह मोने अरे सिद्ध माफ कर दीदो जी। अरे दादा जलम जलम। हे अब की तो गुनाह मोने माफ कर दीदो सा। ये जलम जलम तोरो दास दीदो। वो घड़ी घड़ी खमा मारे जीव तपधारी रे। अरे सिद्ध वो खमा खमा खमा। बोलो खड़िया नाडी रे श्याम की। दादा भभूता सिद्ध देवासी मोंगी के बेटा रा बाप, थे हो जो कोई, मारी ढोणी छूट जाए बापजी, थे काळींदर ने भेळा करो आप। कहे बापजी सोंटे 6 महीना हुआ, मारे अठे बोंदड़े थोरे सोंटे ले जाओ बापजी। एक सोंट मारी भेळी ब्याज रे में ले जाए बापजी। और नी तो ये जमीन जगह है छूट जाए बापजी, थे काळींदर ने भेळा करो। तो किसी प्रकार दादा भभूता सिद्ध सोंटे ले और उठे किसी प्रकार बैन सिरगाणो जाए हेलो करे और कांई सांडे भळावे मखाड़ री टाइम कांई कहो। अरे उठो मारी बेनड़ली ओ, ओ थोरे सोंडियो ने से बानो जी। ओ उठो मारी बेनड़ली ओ, सोंडियो ने से बानो सा। अरे थोरो जोमण जायो बीरो आयो रे जीजू। ए जोमण जायो बीरो आयो रे जीजू। ओ खमा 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 ओ कलाधारी जीजू। अरे भावरा खेला जोड़े भेलो सिद्ध सोलंकी। अरे दादो पापी नुगरो न सुधार न दीजो। ए घणी घणी खमा मारे जीव तपधारी देवो। ओ खमा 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 ओ कलाधारी देवो। बोलो कलिया नाडी रे श्याम की जय, बोलो भभूता सिद्ध महाराज की।